ए सरिता। अरे दीदी प्रणाम। अरे खुश रहा खुश रहा। का हो सरिता, हो तहार छोटकी कल कितना चुटुर चुटुर जबान चलावत रहे। अब रहुए देखी ना दीदी। अरे सुनो तो। हाँ? रुको। अरे दीदी हमरा लगे कहाँ फुर्सत बा, अभी घरवा में खाना दाना के कुल काम परल हुई। अमार बढ़नी हमरा तो लागता कि घर के सारा काम धाम नु तोहरे कपार पला दाइल बा। हौ छोटा को जितना चुटुर चुटुर जबान चलावत रही उतना फटाफट गोड़ हाथ चलैती तो तारा आराम ना मिल जाइत। हैं हम तो आज तक ले ओकरा के देखलो ही नहीं काम करत। अब का कहीं दीदी, पिछला महीना भर से कमर के दर्द के इलाज चलता और उनकर मरद पूछत भी नहीं के कि काहे सुतल रहेलू। अरे सब ढकोसला ह। अरे मेरा सन के त्रिय चरित्र मरद लोग का जानी, तनी भर खने खने खिकी की हंस के बतिया दी हसन आ मरद लोग खुश। और ओकरा बाद ले कपार दर्द ले डांट दर्द आए ओई चालू हो जाला। ए दीदी हमहू त थक जानी। अरे सब तोहरा ढिलहाई के वजह से भइल बा। अरे जेकर मरद इतना कमाता, घर परिवार के सारा खर्चा चलावता, ओकरे में रारू के घर में नौकरानी के इज्जत, ओकरे बीवी बच्चे के कोनो वैल्यू नहीं खे। अब का करी ये दीदी, हमरा के तो कुछ समझ में ही नहीं ख्यावत था, और अगर कुछ बोल देनी त लगेली लड़ाई करे। यही से नू अकेले रहे के मजा ही अलग बा। अरे अपना मर्जी से उठ और अपना मर्जी से बनावा खा, ना कोई रोके वाला और ना कोई टोके वाला। अच्छा दीदी अब हम चलत आनी, ना त ना एहो खातिर हमरा के 10 गो बात सुने के पड़ी। हाँ हाँ जा, ना तो कहीं देख ली हसन नू तो कहीं सन कि हम ही तारा का भड़कावत आनी। जा। अरे दीदी आज फिर से पेशाब कर देलस का? ये तो रोजे के रहन हो गइल बा। ना हम नहीं कैले। आज पूरा टिफिन खाए के बा, रोज खानी छूटल ना बहुत मार पड़। चैन बंद करो। अरे पूनम लेके आवा बच्चा के। जी भैया ले आई नी। चलो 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 टांगो बैग टांगो, चलो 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 चलो। बाय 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 बाय। मंजलो। हाँ दीदी। आज फिरू देर कर देलू तू पूजा करे में, खाना बनावे फिरू देर हो जाई। दीदी रउआ तो ऐसे बोले नी जैसे रोज रोज खाना बनावे के काम के जिम्मेदारी खाली हमरे नामे रजिस्टर बा। अरे ये घर में और लोग भी तो बा, वो लोग को काहे नहीं की कहत। मछली दीदी हम कह देता नी, रउआ करे के बात तो करी, ऐसे हमरा के रोज रोज ताना मारल बंद करी। और सवेरे सवेरे जाए के जल्दी तो डॉक्टर भाई साहब के नु होला। हाँ हाँ काहे ना छुटको, खाली डॉक्टर भैया के जल्दी भेजे के जिम्मेदारी तो हमरे बा। आ जब डॉक्टर भैया कमा के लावे ले ना तो ओकर मालिक सब केहू बन जाला। ना ना रउए मलकिनी बनी। अच्छा बंद करा ये रोज रोज के तू मैं। हमरा के तो समझे में नहीं ख्यावत कि तू दोनों के ऊपर कौन भूत सवार हो गइल बा। हमरा देही में जांगर बा, हम अपन देवर और मालिक के भोजन बना के खिया ले। जा जा दोनों आराम करा। जिक्र करे के बाऊ करो, हम तो ना करो। हमारी बर्तन मांजो, हमारी खाना बनावे। अब छोड़ा नहीं सब। तू जो हमरा केहू की जरूरत नहीं के, हम अकेले बर्तन मांजब खानो बना ले। राजन ला हाय खा जा। अरे भौजी रोज रोज मलाई खियवला का जरूरत बा? अरे मेहनत के काम करत तारा, खैबा ना तो करबा कैसे? अरे भौजी कबो हमरो का मलाई खइबू, खाली अपने लहरे देवर के। ले भैया ना तू ही खा ला। अरे ना चर्बी वाला चीज हम ना खाई, तू ही खो। अरे भैया एक बार खाइला चर्बी थोड़ी हो जाई। अरे लाना भैया, खाना भैया। अरे खो तू खो, हम ना खाई। अरे खाना भैया खा। अरे भैया तोनी लोग के नहीं के खाए के ना तो हमरा के दो, हम खा लेब। वैसे भी बिलाई के दूध और दही से बड़ा लगाव होखेला। गोपाल चंदा, गोपाल चंदा। हाँ बड़का बाबूजी। आ गई लो नटखट मंडली ले पकड़ भैया। मालूम हम काले मनी तोनी खाते हैं, तोनी के पसंद के दुद्दू को टॉफी। अच्छा जा करके पढ़ा जा। जो भग भैया आज हमें बड़ा लेट हो गई, आई ना बैठी ना। अरे नाना तू बैठा बैठा।
बड़का भैया ना मार्केट से ताजा ताजा सब्जी चुन चुन के लिए आवे ले रोज, वो भी 2-2 रुपया के मोल भाव करके। अच्छा भाई सुनो सब लोग, आज ना अपना पूनम खातिर एक से बहुत बढ़िया लड़का बैठाइला। लइकवा का करला जी? अभी तो ब्लॉक में वीडियो बा, लेकिन कलेक्टरी की तैयारी करल बा। जय हो कान्हा जी की, ये तो बहुत बढ़िया रिश्ता बा। ए जी बात आगे बढ़ाई ना। अरे रुका, अभी बात कैसे आगे बढ़ा दी? अभी तो खाली फोटो भेजले बानी। और सबसे बढ़िया बात तो यही बाकी अपना पूनम के फोटो देखा वाला सबके बड़ी पसंद बा। भैया अगर लड़का वीडियो बा तो दान दहेज के मांग भी कुछ कम ना हुई। और ना तका भैया के छोट छोट सरकारी नौकरी वाला भी 15-20 लाख के कम से कम डिमांड करेला ही। अरे अभी दान दहेज के बाद सब तो बाद में ना देखल जाए, पहले बातचीत का सिलसिला शुरू हो जाए बस। हाँ? तब का और चिंता कैले के कोनो जरूरत नहीं के। अरे एगो तो ननद बिया हमार, जे उ लोग मंगिए सब दियाई बस। जितना चादर होखे उतने पैर पसारे के चाही। अरे बियाह शादी कइल तो ठीक बा, लेकिन एके बेरी इतना बड़का घर ना देख लिहल जाला कि बेटी के बियाह के बाद कटोरा लेके भीख मांगे के पड़े। हाँ ना, जे पैसा कमा के घर लेके आवेला नु ओकरा के ही पता बा कि 2 गो पैसा कमावे में कितना मेहनत लागेला। अरे दीदी भैया के का बा, कुछो बोल देवे के बा, उनकरा आगे पीछे के हुबा का? हमनी के तो लइका बाड़े ना, हमनी के तो परिवार देखे के पड़ी आगे। अरे का हमरा पता नहीं खे ई पैसा के भार केकरा कपारी आके पड़े वाला बा। अरे सवेरे से सांझी तक यहाँ के मरीज देखे में कितना हालत खराब हो जाला। रउओ ना दीदी घूम फिर के एक के जगह आ जाए के बा। गोपाल के पापा खेतवा में जाके सूते लेन का? भूत आके खेतवा के कमवा करेला का? तोहरा से बतियावल आ दिल्ली पैदल गईला के बराबरे बा। आहा, सच बोल देनी तो मरचा खानी लाग गईल। 24 घंटा अपने भतार की कमाई के गुमान करेनी। ते ना राय से बतियावे लायक हइये ना बाड़े। हाँ नु, हमरा नैहर में 4-4 गो भौजाई बाड़ीन, लेकिन क्यों केहू के छोट ना दिखावेला। ते फिर से शुरू हो गए अपन नैहर के टेप रिकॉर्डर लेके। एगो काम कर, लाउड स्पीकर लेके ना चारों ओर चिल्ला, हमार नैहर बहुते बढ़िया बा, हमार नैहर बहुते बढ़िया बा। हाँ तो चिल्लाइबे करब। चिल्लो। ए हो सुना होगा वालन, हमार नैहर बहुत महान बा। महान बा भाई इनकर नैहर। हाँ काम ना काज जब देखा बस नैहर नैहर हमार नैहर। नैहर बहुत बढ़िया बा। हाँ तो चिल्लो, पूरे गांव के बताओ हमार नैहर बढ़िया बा, नैहर बढ़िया बा। चिल्ला। भैया जी बा, ए भैया जी बा, अरे घरवा में क्यों नहीं खे काजी? अरे आई ना दीदी, आई आई। भैया जी बा, आई हो दादा, अरे ये दोपहरिया ले तू अकेले देठ उठाओ तारू हो घर में, बाकी लोगवा कहाँ बा? पैर पसार के सूतल हुई। का करबू ए मझी, सब तरह करम के दोस्त बा। ए सरिता सुननी हो कि तारा नंदी के बड़का घर में बियाह तय भइल हो। तय होता होई। हाँ तो दान दहेज के सारा जिम्मेदारी लागत डॉक्टर साहब के ऊपर थोपाई। ए दीदी हम बूझत नहीं की का? अरे बूझो तारू, बाकी तोहरो एगो बेटी बिया, जरा संभल के। ये दुनिया जमाना बड़ा मतलबी बा ए बाबू। मतलब निकलते ही दूध में गिरल मुअल माछी खानी लोग निकाल के फेंक देला। अरे जल्दी चला आवा। एकदम सही कहा तारू दीदी। अरे भौजी रवा कब आई नहीं? हाँ बस 2 मिनट पहले आई नहीं हो। ओह अच्छा। गोपाल बाबू, हम ए बाबू हिने आ तो। आजो आजो। ए बाबूनी, हाँ? राउर बड़की भौजी घर में लौकत नहीं कि कहाँ बानी? घर में बाड़ी, अपना रूम में। अरे भौजी आई ना, चली ना, चला चला।
5 एकम 5, 5 एकम 5, 5 दूनी 10, 5 दूनी 10, 5 तिहाई 15। 5 तिहाई 15, ए तू पढ़। 5 एकम 20, हाँ हाँ ध्यान से पढ़ो। हाँ, पूरा क्लास चला था। हाँ? मालूम बा आज ना हम सब पता लगोनी है। बड़ा बढ़िया होकर घर दुआर बा हो। लड़का तो दिखे में बहुत सुंदर बा, कमाल बा। हमरा लगे तो फोटो आइल बा। दिखाई ना तनी। व्हाट्सएप खोलो भैया। लड़का तो बड़ा बढ़िया बा भैया, ले तू देख। हाँ भैया कुछ दान दहेज के बाद भइल है कि ना? दैट बुरबक अभी दान दहेज के बाद कहाँ से हो जाए। पहले लड़का के फोटो तो सबको पसंद आ जाए दे। दिखाओ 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 अपना भौजी के दिखाओ। भैया भाभी दिखावा। अरे वाह, नंदोई की फोटो पसंद बात है रहा। तो लाखों में एक बा। हमार पूनम संगे राम सीता की जोड़ी लगी। उतने सुखी संपन्न बा उ सब। कमाल बा। बड़ी भौजी सुंदर। हाँ? खाना बन गइल बा। हे न्याता कहा देख, तोर होके वाला दुल्हा की फोटो आइल बा। शर्मा गइल। बड़ा सुंदर बाजी। चलो चलो अब खाए चलो। चल। ए मास्टर साहब, हाँ पूरा आज पढ़ाई करवा के छोड़ो माँ। हाँ, सब हाँ। खैले पीले बा, ठीक ना? पढ़ाई कराई एक हाँ, नहीं के ठीक। पढ़ रहे। चल पढ़ो पढ़ो। और ली ना भैया। नंबर हो गेल। पूनम तो सरिता भौजी नहीं खिलौकत। वहाँ की तबीयत बहुत खराब बा, रूम में सुतल बानी। अरे सबरे तो ठीक रही हूँ। खाली हमरे बीमारी सबके बहाना लौकेला। बाकी सभे बीमार हो सकेला। अच्छा फिर चालू मत होखा तू। अजय जा जाके देखा तो का भइल बा। जा ठीक बा। अब जा तू हूँ, रोटी जरत होई। जा। सोनिया की तार तबीयत खराब बा। बुखार तो नहीं खे, का भइल बा? अरे बतावा का भइल बा, हम दवाई दे देता रखे। कह देनी ना कि हम बीमार बानी, चैन से हमरा के आराम करे दी। भाभी पूनम चली ना, खाना खा ली। बबनी हमरा के भूख नहीं खे। हमरा के एगो बात बताई, हर रोज जब ई छुटको के कमर में दर्द हो जाला ओकरा से तो केहू हिसाब किताब ना लेवेला, लेकिन आज हमरा के बीमारी हो गइल बा तो डॉक्टर साहब से शिकायत हो गइल बा। अच्छा तो ये बीमारी भइल बा। हाँ यह बीमारी भइल बा। बहुत सह चुकनी लेकिन अब ना सहब। आराम से बोला। अरे आज ले तो हम धीरे ही बोलनी हम, लेकिन अब हमरा से ना सहाई। अरे आंगन से लेके दुआरी तक सब जिम्मेदारी हमार नहीं खेनू। और देखी वीडियो लेका खुजाता, दहेज केने से आई, घूम फिर के सब हमनी के कपारी पर आई। अरे हमनियों के भी लड़की बा, ओकरा बारे में भी कुछ सोची। तू आराम करो, आराम करो। इनकरा से तो कुछ बोलल ही बेकार बा। पूनम भौजी लोग कहाँ बा? उ दोनों लोग के तबीयत बहुत खराब बा, अपना अपना कमरा में सुतल बा लोग। हम बुझतानी ई दोनों जन के देही में कामचोरी घुस गइल बा।
पहले तो मंजवे के चालू रहे, अब सरितवो चालू हो गई बिया। काहे दीदी, हमार तबीयत खराब ना हो सकेला का? तबीयत खराब बा कि फोन पर माई ज्ञान दे देले बाड़ी। देखी दीदी, रउआ ना हमार माई के बारे में कुछो मत बोली। रउआ हमार जेठान है त जेठान बन के रही, माई बने के जरूरत नहीं खे। ए भाभी, बड़की भाभी से रवा कैसे बात करत तानी? रउआ के नहीं खेलोकत कि दीदी कैसे बतिया रहल बानी। जैसे दीदी ई घर के पतोह हैं, वैसे हमनियों के भी ई घर के पतोह बानी जा। दीदी, जब ई घर में खाए वाला इतना लोग बा तो कामों में भी सबके हाथ बटावे के चाहिए ना। तब बड़की भाभी के हिस्सा के काम हम ना करेनी का? बबनी, रउआ ना ढेर मत बोली, अब बेकार में हमार मुंह मत खुलवाई। वैसे भी 5 दिन बाद बिया हो करके ना हमनी के लूट के अपन ससुराल चल जाइबू। ओकरा बाद तो झेले के हमनी के ही बा। और वैसे भी जैसे रउआ पैदा भइनी ना अपन माई के खा गई। बस करा, कुछ भी बोले से पहले सोच लिहल करा कि का बोले जाता डू। तू लोगन के खातिर भले ही तू लोगन के ननद बिया, बाकी हमरा खातिर हमार बेटी बिया। चुप हो जा बबली, चुप हो जा, चुप हो जा। बाबूजी, हमर माई हमरा वजह से मर गइल का? मर पगली, तोर माई तो हम बानी और हम मर गई नी का? हम तो जिंदा बानी ना। ए बिटिया, पहले हम तोरा के जन्म नहीं खी देले, बाकी अपन छाती से लगा के पोसले बानी। और सरिता भाभी तनी बनी कुछ बोलिए देली तो कहा भइल चाहे दा। भौजी, का भइल? पूनम का रोती है? बबुआ, जब ऐसे ही रोज रोज सब बीमार पड़ी तो ये घर गृहस्थी कैसे चली? आज पूनम बिया तो कैसो सबके भोजन मिल जाता। बहने ही ससुरे चल जाई तो कैसे काम चली? चुप हो जा, चुप हो जा, चुप। सरिता, सरिता, ये भौजी का कहता रही? घर में घुसते घुसते लगा देनी लहना, और वह भी आ गई टुनक के हमरा से पूछे खातिर। अरे हमरा समझ में नहीं आवत कि तारा हो का गइल बा। आखिर तू चाहत का बाड़ू? हम का चाहत बानी? हाँ, अरे हम ता चैन से अकेले जिए के चाहतानी, और हम चाहतानी कि हमार लड़की ना शहर में अंग्रेजी मीडियम में पढ़ो, काहे से कि अब हमरा ई घर के जाल और पाथर ना ढोए। अरे पागल हुई बड़ू का? दिमाग खराब बता। हाँ, खराब बा हमार दिमाग। अरे हमार बहन अपन मर्द के साथ में दिल्ली में रहतिया, अगर हमनी के भी रहल जाए तो कोनो तकलीफ बा का? सीधा कहा ना कि अलगे होकर चाहता रू। अरे रउआ समझत काहे नहीं खी? हम अलग रहे कि नहीं खी कहत। हम तो बस इतना कह रहल बानी कि हमनी के शहर में रहल जाओ, काहे से कि अभी जंजाल में ना हमरा से ना रहल जाए, न तो सही डेली ड्रामा होत रही। सरिता, अरे छोटकी दुल्हन, चाय बनल की ना हो? जी भैया, लिया बतानी। हाँ ले आओ। हाँ तो पूनम। जी भैया। तार बड़की भौजाई ना अभियो कोनो हीरोइनिया से कम ना लागेली। रहो ना, लड़का से कैसन बात करे नी? भौजी,
भैया ठीक कह दरन, तू हीरोइन जैसा लागेलू। भैया अरे अजय आओ बैठा बैठा, चाय बन गई बैठा। ना चाय पिए का मन नहीं के कारण आपसे कुछ जरूरी बात करे के बा। हाँ तो बोल ना, क्या बात है? भैया यहाँ से शहर के क्लिनिक आवे जाए में और क्लिनिक चलावे में ना ढेर दिक्कत होता, तो हम सोचता नहीं कि क्लिनिक के लगे कोई डेरा ले ली। चंदा के भी ना वही जे अंग्रेजी मीडियम में एडमिशन करवा दे। अरे मन के तू अब शहर में अकेले रह बे? भैया जी ओ यहाँ के रोज इतना मरीज देखे नी कि थक जानी। अगर क्लिनिक के बगल में कोनो डेरा रही था अच्छा रही ना। अरे दुल्हन, लेकिन आज ले तो कोनो दिक्कत ना भइल, अभी अचानक का हो गई। अरे लेकिन ये गृहस्थी बसावल कोनो लड़का बच्चन के खेलना वाला, बुझलो? भैया जी आसान तो रहल कहीं भी नहीं खे, लेकिन आदमी रहत अनु। सरिता, घर गृहस्थी में तनी मनी टून टान तो होत रहेला ना। अब एकरा खातिर अगर ई सब के खातिर, और तोहार तबीयत तो ठीक नहीं खे रहत, वहाँ तू अकेले काम कैसे करबू? दीदी वो हम अपन माई से बात कर ले बानी, कुछ दिन खातिर वो हमार मदद करे आ जाई हैं। दुल्हन लेकिन तू समझे कि अब जब तू लोग मन बनाइए ले बड़ा, तो पूछला के का जरूरत बा? ए मंजू। हाँ सुनतानी। अरे वाह लक्ष्मण जी, पहुंचा आई नहीं अपने भरत भैया के? कुछ बुझाइल कि जिंदगी भर बोके बने रहे? हमरा के घूर के मत देखी, बियाहे से पहले ही मेहरारू मरद के लेके निकल गईल। अब जही जब्बा उ बियाह के टेंशन लेवे, न काम के टेंशन न दहेज के टेंशन। बैठी सुनी, तनी ठंडे दिमाग से सोची। डॉक्टर भाई साहब के पता रहल ना कि कुल व्यवस्था उन्हीं की करे के पड़ी, निकल गई ना। अब जही जब्बा उ दहेज के बारे में सोचो, घर गृहस्थी के बारे में सोचो, और हम नौकरानी बन के दिन भर सबके सेवा करी, और रउआ दहेज के पैसा के लोट अपने कपारे पे लेके घूमी। ए जी सुनी ना, चुपचाप हमने की व्यवस्था बाही वाली घरवा पे करवा दी ना। अरे घर गृहस्थी व्यवस्था कईल इतना आसान बका? रउआ चिंता काहे करतानी जी, हम बानी नू।
हम बानी अरे दुलरुआ बानी रहुआ हमरा नैहर के पाई के नैहर के सब लोग रहुआ के अपने तरहती पे लेके घूमी। अरे कुल व्यवस्था कर दी हमारे नैहर के लोग, रहुआ चिंता मत करी। ए सुनी ना, भैया से बात करी ना, चली ना, बात करी ना। ला ना पहले चंदा के बुलावा। अरे बहने चंदा आ जाई बेटा, ला खा। ना खाए काहे चंदा के भेज देलू। ए जी बहने चंदा के ले आइब ता। ले आइब ना बाबूजी, ले आइब ना बिहाने चंदा के। हाँ हाँ ले आए बेटा, तू खा ले। चला खाला, बहने चंदा आ जाई। भैया ओ भैया एक बात, अब हम अब भैया हम कहा तू जाए के चाहता लड़का। भैया वो पाही से आवे जाए में देर हो जाला, और मवेशी सब भी फसल के बहुत नुकसान करता। यही से हम सोचनी है कि अगर पाही वाले घर में शिफ्ट हो जाती तो। हाँ मालूम बा, फसल के नुकसान न होके चाहिए। अच्छा तब अब राती के जैब की बियाने जीवित तू। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।